त संगवारी हो, हमर गांव के सब्बो लरहा। अबे साले करिया, एती ल देख, एती ला। अबे ओती हवा रे, मैं एती ल देखत रहें साले हो। अबे साले, वीडियो शुरू में कइसन गाली मत दे रे। पहली तैं मोला ये बता, ओ टूरा, समारू, चमारू, झंगलू, मंगलू, सब झन ला तोला बलाए कहे रहेंव। साले तैं बलाए हस के नहीं बलाए हस तेला बता। ओमन ला सब झन ला हमर अड्डा में लेके आबे कहे रहेंव त, ओ साले अकेला आए हवय। अबे साले, अइसे का जरूरी काम पड़ गे बे, जेन तैं हमन ला ग्रुप में मैसेज डाल के बलाए हवच? वो सब बात ल मैं ह अड्डा में जाके बताहूँ, अड्डा में। अउ जेन ह नहीं आही तेला 50 रुपया फाइन हे साले ला। अबे साले, गुटखा खाए बर 5 रुपया नहीं हे, तोला 50 रुपया कहाँ देबो हमन रे? अबे रोड के तीर में खड़ा होकर बात करा, एती तीर आ देथन। फेर वो पाछू ले मोटरसाइकिल आवत हे, एक्सीडेंट करके चल देही। अइसे भी साले मोला अंधरा कस लागत हे। तोला कइसे पता बे अंधरा हे कहिके? अबे साले, ओह देख, बिहान के भी लाइट जलाए हवय। त अइसना आदमी ला अंधरा नहीं कहिबे, का कहिबे? अबे आजकल के गाड़ी म ओसने लाइट ह ऑटोमेटिक जलथे, साले गंवार। हत रे साले जकहा। चला रोड के साइड में खड़ा होके बात करबो। सुन रे साले करिया, तैं ह ओ टूरा मन ला जा बला के ला, नहीं तो साले तोर पगार कट। पगार? अबे साले, अतका जोर काबर चिल्लावत हस तैं ह? हाँ? जो तोला फ्री में रोज गुटखा खवाथंव ना, ओला साले खवाना बंद कर देहूँ तोला। नहीं बे, ओसने झन करबे, मैं जावत हंव। जा साले करिया, तुरंत गायब हो जा ला। हाँ बे, जावत हंव। चल, ओ साले ह चल दिस। अब हमन अड्डा म जाके विश्राम करबो। जल्दी आबे बे। हाव रे साले, हाव, हाव। चल बे छेरकू, हमन जाबो। त संगवारी हो, हमर गांव के सब्बो लरहा, लुरहा, ठाड़ चुंदी, उल्टा दिमाग, ए बोल्डर मुंह के टूरा चश्मा वाले, अउ ओ स्कूल में पढ़इया लइका, सब झन के स्वागत हे ए समारू के ब्यारा म। अबे साले, जल्दी बता काबर बलाए हस तेला? ओ साले टूरा करिया ह मोला चड्डी तक ले नइ पहिनन दिस हे। तरिया ले नहा के निकले रहेंव तेसने, जल्दी बलावत हे, जल्दी बलावत हे, भेज दिस हावय मोला। अबे साले नंगरा, तैं ह चुप रही, अउ मोर बात ला सुन। हमर गांव जोंधरा के नवयुवक समिति के अध्यक्ष होय के नाते मोर जिम्मेदारी बनथे तुमन ला एक बहुत ही महत्वपूर्ण, बहुत ही आवश्यक, बहुत ही इम्पोर्टेंट। अबे साले, कुछु बताबे धन ओसने कहिते रहिबे रे। देखा बे, हमर गांव म डांस प्रतियोगिता होने वाला हे, अउ तुमन सब झन जानत हव, डांस प्रतियोगिता म हमर गांव के जतना भी फालतू आदमी हे, दरुहा मन ह हे, ओ साले मन उहीच करा डेरा डारे रही। त ए दरी ओ साले करिया ह नइ आय का बे? उही साले ला मैं कोटवार के पद ला दहूं कहत रहेंव, उही ह पिछुआ हे साले ह। आ गेंव बे, आ गेंव। चल बे, ओती जाके खड़ा हो। कति में पछुआ गे रहे बे? बाहिर कोती लाग गे रिहिस हवय। अबे मोर मजाक मत उड़ा साले, मैं दौड़त आवत रहेंव, त घुरुवा में बोजा गेंव, त हाथ गोड़ धोवत धोवत बेरा हो गे मोला। ले बता, अब का बात हे तेला? त ए दरी के डांस प्रतियोगिता ला एंकरिंग करहूं मैं ह, अउ तुमन सब देख रेख करिहा। पिछला साल कस वो बोल्डर मुंह के टूरा ह पी पा के साले ह सूत गे रिहिस हवय। ओसना झन करिहा, नहीं तो 1051 रुपया जुर्माना। हाँ यार, तहीं ह सही कहत हस। सही बात हे भाई, सही बात हे। साले ए दरी पन सुहाती हाथ गोड़ ला सकेल के रहिबे, नहीं तो फेर अतका झन तोर गोड़ हाथ ला तोड़ के बिठार देबो साले। ले बे, ए दरी कुछु नइ करंव ओसने गलती मैं ह। देखा संगी हो, हमी मन गांव के उज्जवल भविष्य अन, अउ हमन अनुशासन म रहिबो त हमर आने वाला पीढ़ी ह तको अनुशासन म रही, अउ आगे चल के एक उज्जवल भविष्य बनाही। सही बात हे। त तुमन से उम्मीद करथंव मैं ह, सब झन अपन अपन जगह म बढ़िया से रहिहा, अउ ए दरी के डांस प्रतियोगिता ला शांतिपूर्ण तरीका से चलाहा। अउ संगी हो, हमर वीडियो अगर आप मन ला पसंद आवत होही त वीडियो ला लाइक करा, शेयर करा अउ सब्सक्राइब करा। अउ चिल्हाटी के हमर सत्यम दीदी, आप ला बहुत बहुत धन्यवाद। आप मन हमर वीडियो ला पूरा देखथव अउ कमेंट करथव। त चला संगी हो, आज बर बस अतके। जय जोहार, जय छत्तीसगढ़। आने वाला वीडियो म अउ संगी मन के नाम लेबो। वीडियो ला देखे बर आप मन ला दिल से धन्यवाद।